ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण नवम स्कंद द्वादश अध्याय। गोविंद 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 पदुगाळुछि मकरंद से मकरंद पान करी एले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयरे मन मथाउ निरंतरे मो मन निरंतरे थाउ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधाधव कुशस साध वंश कथा द्वादश अध्याय व्यवस्था। श्री सुकवाच सुण परीक्ष महीपति श्री रघुनाथंक संतति अतिथि कुशर नंदन नंदन निषदतार तहु जन्म नवताहार हुए सुत ता पुत्र पंडरीक ख्यात तासुत क्षम धन्मा नाम रूपे सुंदर अनुपमा तार कुमार देवानानिक अनिहतार पुत्र एक तार तनय पारिजात्र बलस्थल से तार सुत तार संतति वज्रनाभ अर्कर अंशे से संभव खगण तार तनये विद्रुति तार व्यर्ज होए हिरण्यनाभ ता संतति जोग विद्यारे जार ख्याति ता गुरु अटंती जैमिनी ता शिष्य याज्ञवल्क्य मुनि अभ्यास जार चारि वेदे तेजे हृदय ग्रंथि भेदे हिरण्यनाभ रे कुमार हिरण्यनाभ रे कुमार पुष्य अभ्यास यज्ञ जार तार कुमार ध्रुव संधे जावन से थांती अष्टनिधि तार कुमार सुदर्शन ताहार पुत्र अग्निवर्ण शास्त्र जन्म ताहाठारु ताहार सुत अटे मरु ताहार सुत अटे मरु मरु जे शीघ्र रतन ये जे नित्य जोग कर्म ध्याये कलाप ग्रामे बसी ध्याने जंत्रित नित्य तत्व ज्ञाने जोग साधई जेबा अर्थे सुन कहिबा तो ग्रते कलिर अंते सूर्य वंश से पुण करिब प्रकाश
ପ୍ରଶୁଶ୍ରୁତ ତାର ତନଏ ତା ସୁତ ସନ୍ଧି ନାମ ବହେ ଆତ୍ମର୍ଷଣ ଯେ ତାର ସୁତ ମହାଶ୍ୱାନ ଯେ ତହୁ ଜାତ ତାର କୁମର ବିଶ୍ଵ ସାହୁ ତାର ମହିମା কে বা কহো প্রসেন জিত তার পুত্র তক্ষক নামে তার সুতা বৃহদ বল তার সুত তো পিতা যোগে রণে হত ঈশাকু বংশে এতে রাজা ধর্মে পালিলে জন প্রজা শুণ পরীক্ষ কহু এবে ভবিষ্যে যেতে উপজিবে বৃহদ বল পুত্র শুণ নাম হইব বৃহদ্রণ তাহার পুত্র উজুক্রিয় বৎসবৃদ্ধ তার তনয় তার কুমার প্রতিব্যাম ভানু নামে তার নন্দন দিবাক তাহার সন্ততি সে হেব যুদ্ধে সেনাপতিয়ে তাসুত হেব সহদেব তহু বৃহ দশ সম্ভব তার কুমার ভানুমান প্রতিকাশ তার নন্দন সুপ্রতীক তহু সম্ভব তা পুত্র হেব মরুদেব তার নন্দন সুনক্ষত্র পুষ্কর হেব তার পুত্র তাহার অন্তরিক্ষ সুত সুতপাতা সুত বিদিত অমিত্র জিত তানন্দন তা তহু বৃহাদ্রাল জন্ম তহু বহি হেব উদয় তা সুত হেব কৃতঞ্জয় তার সন্তান রণঞ্জয় তা পুত্র নামটি সঞ্জয় তাহার পুত্র সাক্ষ্য নাম শুদ্ধোদ তাহার নন্দন তাঠারু জাত যে লাঙ্গল প্রসেন জিত তার বাল তাহার নন্দন ক্ষুদ্র তা তহু হই বরণ তা পুত্র সুর হইব সুমিত্র পুত্রে শেষ হেব ঈশাকু বংশে রাজা যেতে তোতে কহিলে ভবিষ্যতে সুমিত্র যায় কলি যুগে এতে নৃপতি হেবে ভোগে বলইবি প্রজগন্নাথ নবম স্কন্ধে ভাগবত আদিত্য বংশানুচরিত যে অবাভূত ভবিষ্যত তাহাঙ্ক জন্ম এ সংসারে শুনন্তে সর্ব পাপ হরে ইতি শ্রীমদ্ভাগবত মহাপুরাণে পারমস্যা সহিতায়াম নবম স্কন্ধে শ্রীরাম বংশানুচরিতম नाम द्वादशोऽध्यायो समाप्तो।